जगज्जननी याडी जगदंबा, सद्गुरु भगवान, गोरूरो देव, सेवा भाया, तारी गोर समाजेन, जेन ई ठेंडी मालम कोनी र, एक जाग बेसेरो सदेरो, एक काळ कोनी र, असे काळे माईती सकाळ करेवाळो, आपणेरो गुरु, सद्गुरु, अंधारे माईती वजाळेम लायेवाळो, ज्ञान, ध्यान, बुद्धी, से वातेती आपणेन सुदृढ बणायेवाळो भगवान रामराव बापू आज ये एरदानूर नगरी माई, ये तुमकीला गड्डारो भगत पुजारी धनु महाराज, मार नायक कारभारी, बापूरो रामेरो हनुमान, बापूरो हनुमान, श्रीचंद लबान, अनु श्रीचंद लबानेती कोई ओळखेनी, वाना बापूरो हनुमान करन ओळखच, असो भगत। आज तमार तांडेर पुजारी, तमार तांडेरो MPTC Hanumanthu, आता जमे हुए से नाने मोठे बाल गोपाल से भक्त, सेना याडी मर्यामा, सेवा भाया, रामराव बापूरो खूब खूब आशीर्वाद। आज 3 सालेती जनाती बापू जायेर बादे माई 3 सालेती हनुमंतु अन पुजारी तमारो बलाय सारू घणो काई कोशिश कीदे, दी दी तीन तीन जागे पे आन भळे कोने पे करे ते वात। पण अनु दीक्षा माई वर पर तमार तांडे फेरी वेगी। पण पूजा टाइमे पर 2 सालेती चाट बेसरी ती। काई जाणान करन कोनी, आणो कोनी, विधो करन कोनी। आऊ याडी मर्यामाना बापूना योग लायर कोनी। असे योगे माईती 2 साल, पण आपका साल भी अजी जायर। मको हनुमंतु अजी रिसा जाय मको। करताने थांबगो म। नाही तर 2 तारीखेना जारो तो म वडी कर्नाटक येसो। घणो आचो प्रेम छ। ई भक्ति देवे पे विश्वास रखाड़ेती आपणेना भगवान रामराव बापू घणो मोटो खजीनो देनो को छ। वो खजीनो तिजोरी, घरे माई तिजोरीन आपण कोण जतन कराचा, का जतन कराचा, की वो माई धन छ। ई याडी मर्यामा, सेवा भाया, ई आपणे गोरूरो एक धन छ। धन से वातेरो धन छ। आपणे लारे से इडा पीड़ा सा का कंटक संकट से काढेवाळो देव छ। आपणेना हजार संकटे माईती तारेवाळो देव छ। आपणेना आन धन देवाळो देव छ। आज ई एक गुडी कोनी, ई तमार तांडेर गोरूर एक तिजोरी छ। जसो आपण घरे माई तिजोरीन जतन कराचा, जो ये तिजोरीन तम जतन किदे, एक रोज मातो टेके, एक तन मन भगवानेन धन चायनी, पण तने मनेर सेवा चावच, भक्ती चावच, पण पवित्रता चावच। मनेर भी पवित्र हाकमावो लागच, आणि आपले जे जीव छ, येन भी पवित्र रखावो लागच। पवित्र रखाडे सारू भगवान आपल्याला हाकेन हजर होत। आज तमेन सेन जुने मालम विय, घणे वेळा माईती आपले डोकरी डोकरा दन काढे हुए छ। आज अशी माडी हवेली, ए रोडे, ए आपणेन काई देखेन कोनी मळे। ए लोकूर मुंडे सामू देखन दन काढे हुए आपले डोकरी डोकरा छ। उनून कती अन्नदान विदो तो उनून घणो मोटो लागतो तो। 4-4, 10-10 किलोमीटर वत अन्नदान वेरो छ करन कतो ऊ खायसार, प्रसाद खायसार जाते ते। आज आपणे घरेमा सेवा भाया मर्यामा रामराव बापूर कृपाती आपले घर भरेरे छ, रोज घीती खारे छ। का खारे छ? रामराव बापू केगो, आपणेन ये मर्यामा सेवा भाया आपणे देह पे आपण भरोसो रखाडे, वरो नाम लीजे तो दाळ बाटीन वरो नामेरो गजर कीजे तो चमचा भरो घी खराई करायचं। आज वो दाळ बाटी चमचा भरो घी धापन खारे छा, पण ज्यादा काळ कोनी। आजी आपण येना आचो देख्या, जतन करिया, दारू, सिंधी, लबाडी आणि दी पिसा आये ती घमंड जर करिया, तो आपल्याला आचो कोनी व नाश वे जाय। आवडा काळ देखरो जे ना मोटो, तो काळ आयन काही मोटो लागेनी। मराठीमा एक कहावत छ, अति तिथे माती कच। ज्यादा हुशारकी किदे तो एकदम धुळेम जावच कर। आपण भगवान ये आन धन दे मेलो छ, ओ कोई भरोसो रखाडे, सेवेन भळन ई कार्य करते जाओ। दीक्षा मन मन लागच। म जना पहली बार आता है, काही लोकून काही बाल बच्चा दारू छोडो करन के तो घणे छप्पा पर छोड लागे ते जो छ। बरोबर छ नी? बरोबर महाराज, बरोबर। बात माने? माने, माने, माने। हा, घणो आचो छ। आचो, आचो। आजी आजी कोई व्य, तो वोई भी आपण मेल जाणो भगवानेर चरणेमा। भगवानेर चरणेमा बुरो चीजे रखाणो, वरकंती आपणेन आचो बुद्धि देणो, आचो ज्ञान देणो, आचो आपणे नगरीन आचो ले जाणो, आपणे बाल बच्चान मोटो बणाणो, आचो आशीर्वाद लेणो। भगवान सेवा भाया को तो मार गोर बंदाना, म पाने आड़ पान बचायूं। सेवा भाया जरूर बचावच, रामराव बापू जरूर बचावच, पण वो बंदा ओरे बंधनेम चालेवाळो, ओरे नेमेम, ओरे रूल्स रेगुलेशनेम चालेवाळो बंदा चावच, तो ओर बंधनेम चालेवाळो ओरो वो हजार छेंडी ओपे रखाडच। तमार नगरी पर कि भगवान सेवा भाया रामराव बापूर आशीर्वादेती आताणी आत वसमेले छ, भगवान तमार नगरीमा छ। असो नानके असो फुलेती वना रकाड मेले छो। हा, घणो आचो ये फुले नाही। तम ये कोई भरोसो रकाडान हनुज जर चाले, तो आजी हनुज फुले नाही तमार नगरीन तमार बाल बच्चा। लक्ष्मी रामराव महाराज की जय। वाह, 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 वाह। आपले रोज सेवा भाया, आपले जुने डोकरी डोकरा, आपले बापू केंद्र तो सात समुद्रे पर मलाण छेचा, सेवा भाया आवडा गोर वटेमा आपणेन देव छेचा। उस सेवा भाया रामराव बापूरो अवतार लईन आये जना, आपले गोरून केसुला नाई मुराना को गेरूम रंग आवगो, वो रंगेन रकाडे सार आयेवाळे पीढीन आपले चाली, रीती, परंपरा, रूढी, संस्कार, आचो, ओंदुना नानक्या मोटेती कूं रेणो, नानक्या मोटेरो मान सम्मान करणो। आजे जमानेमा मोबाईलेती आपण घणे चार पुस्तके वाचेन हुशार बणगेचा। वो हुशारी आपणेन काम छ, पण आपणेनो मान, मर्यादो, सम्मान, आपणे संस्कृती, आपणे देव धर्म येन रकाडो तो वो आजी हुशारी आपणेन, आपणे संसारेन, आपणे घरे दारेन, आपणेन मनक्यापणो टिकायेन संसार काम पडच। असो आपण आजचे बुद्धीती चालो, देवेती टाळो मत खाओ। दीक्षा ये बापू, रामराव बापू, आज काही परंपरा अशी छ, हजारो सालेची आरी छ। पण रामराव बापू आपणेन काही काळेती आपणेन ही परंपरा दिनो छ, ये परंपरान आपण जतन रकाडे, तो आपणेरो वतन जतन रिया, आपण जतन रिया, आपणेरो धर्म जतन रिया। असो आपण के पई केरी बोले भटके मा न जाणो। आपणे वरुड, काशी, पोरागड, ई तोडच यम घरेरी फाशी। आपण ये से वाक्य ध्यान रखाड़ताणी तमारो भरोसो छ। म देख लीधो, तम पहिली बार आये जना मार वात मान लीधे, पण आजी भूले भटके कोई हुय, वही भी छचा काई खराब वाते आपण सोणो। ये देवेती कुण आंग कररो छ, कुण लाड कररो छ, ये अशी वाते न करणो। आपण सेवेन भळन एक एक हात आपणेरो, एक एक रुपया आपणा छचा काई ये धर्मेरो, आपणे धामेरो आपण देवेन लगाय, तो 1 रुपयारो लाख रुपया भगवान आपणेन होटो फेडच। ई भरोसो ई देवेरो छ। आपण सेवेन काव न खाता, टाइमे पई आये रिशेर, सेवेन हात लगाड़े, तो आपणेरो सेरो आचो होच। अतरा केताणी, अब मन भी अभी जाणो लागत। अतरा केताणी तमार ये नगरीन, जो फुले नाई रंग रंग रोच, तो तमार नगरीन। बोल भवानी माता की जय। बोल महाराज की जय। श्री रामराव महाराज की जय। शेखर महाराज की जय। साधु संतान की जय। करा ना। कुणाल किनाल काढले, कुणाल काढले।